जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ स्वागत हे आप मन के बिहनिया के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। कांकेर मा जन अदालत लगा के नक्सली मन ह आदिवासी युवक ल दीस मौत के सजा। देश के 35 फीसदी आबादी भर हे फुल वैक्सीनेटेड, नहीं ले सकन बूस्टर डोज दे के जोखिम, बोलिस एम्स के डॉक्टर। धमाकेदार जीत के संग दूसर बेर फाइनल म पहुंचिस ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान ल 5 विकेट ले हराइस। एमपी के बालाघाट म तीन दोस्त मन के डूबे ले मौत, मछुआरा के नाव खोलकर खुद करत रहिन बोटिंग। सीएम भूपेश बघेल के बड़े बयान, कहिस कोनो के ट्रांसफर करना पनिशमेंट नहीं हे। रायपुर म स्टेशन के पास बिल्डिंग म लगिस आग, फायर ब्रिगेड के 14 गाड़ी मौके पर। रायपुर म कारोबारी के ठिकाना म सेंट्रल जीएसटी के छापामारी, आधा दर्जन ले अधिक अधिकारी मन ह दीस दबिश। जम्मू कश्मीर म एनकाउंटर म दो आतंकवादी ढेर, एक AK-47 घलोक बरामद। आबकारी मंत्री कवासी लखमा के बड़े भाई के निधन, राजधानी के एमएमआई अस्पताल म लीस अंतिम सांस। छत्तीसगढ़ के रायपुर म पहली बेर शैक्षणिक कुंभ के आयोजन, शैक्षिक समागम म शामिल होही ख्याति प्राप्त हस्ती मन। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना ना भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।